मेरी गलती होगी, मन्ने माफ कर दो। आज के बाद किसे तै कुछ ना कहूँ, सारा काम खुद कर लिया करूँगी। तेरी गलती कोनी, गलती मेरी होगी जो तेरे तै ब्याह कर लिया। सुनेगी, पर मैं कित जाऊँगी? उल्टी कित्ते जा सै मेरी ओड़ तै, ठीक है? नैना, तू कह दे ना माफ। शकल ना दिखाइए आज के बाद मन्ने, ठीक है? छाती भर दी, गरीब समझ के तेरे तै ब्याह कर लिया है, और तन्ने लास्ट में अपनी औकात दिखाई दी, तो सिर पर नाचेगी मेरे, हैं? बोल। लो जी, आ गया आपका कॉलेज। फिर आप अब वापस जाओगे? नहीं, अभी तो हम एक बार आगे कोई प्रोग्राम आ जा रहे हैं। अच्छा, मतलब 5 मिनट है आपके पास? बताओ। आपसे ना इकल्ले में बात करनी है, एक बार नीचे आ जाओ। चलो, आ जाओ। वो अक्षय, ले चाबी गाड़ी की, मैं एक बार आ रहा हूँ 5 मिनट में। यहीं बैठ जाते हैं। आ जाओ। बताओ, क्या पर्सनल बात थी ऐसी? मैं गाड़ी में नहीं बताई आपने। मेरे को पता नहीं आपको अच्छा लगेगा या नहीं, पर मेरे को बस कहनी थी ये बात। बताओ, क्या कहनी है? तो शर्मा क्यों रहे हो? सबसे पहले तो ये, मैं आपके साथ बात करके ना कंफ्यूज हो रखी हूँ, हरियाणवी में बात करूँ या फिर हिंदी में बात करूँ? हरियाणवी में बात कर लो आप, यहीं से तो आप भी। ठीक है, मन्ने तो बेरा कोनी, मेरी बात सुन के आपने ठीक लागेगा या फिर कोन लागे। बाकी जिसा मैं छोरा ढूंढूं थी ना, आप बिल्कुल वैसे ही हो। जो एक छोरे में खूबी होवे ना, वो सारी खूबी है आप में। बेरा है मन्ने आपकी शादी हो रही है, फिर भी। नैना, इन खूबियां का के फायदा है? तन्ने बेरा मेरा ब्याह हो रहा है। बेरा है मन्ने आपकी शादी हो रही है, पर मैं अपनी दिल की बात तो बोल सकूँ हूँ, क्यों या पर हासिल नहीं कर सकती। चलो ठीक है, फिर मैं जाऊँगा। पर आपने तो मेरी किसी भी बात का रिप्लाई भी नहीं दिया। मन्ने बेरा है, मेरी इन बातां का कोई मतलब कोन्या, पर जो न्यू कह्या करें ना, पहली पसंद, आप मेरी वा पहली पसंद हो, और पहली और आखिरी आप पे रहोगे। बस मैं आप तै इतना ही चाहूँ हूँ, क्या हम दोस्त बन के रह सकते हैं? पता है क्या है नैना, लड़का लड़की दोस्त नहीं हो सकते कभी भी। और मेरा जो एक रिश्ता है ना, वो अपनी पत्नी के साथ है, और वो रिश्ता कहीं नहीं बन सकता। ठीक है, तो जा अपना जो ले ले, डॉक्यूमेंट्स जो लेने हैं। आ जा अक्षय, पानी पीवां उड़े यार, चल रहे हैं फिर। अच्छा। आपने एक बात बोलूँ जी? बोल। जो है लड़की है ना, मन्ने ठीक सी ना लागी। किस तरह? बस मेरा दिल गवाही देवे यार, छोरी ठीक ना। इसी तो कोई बात ना कही इसने यार। वही बात है, मैं भी तो एक आदमी हूँ, इतनी तो परख है, इसकी नज़र और है आपके लिए। तो अपनी तो कोनी, अपनी तो सही है, इसकी पड़ी रहेंगी। आपने इग्नोर करनी चाहिए यार। राज टेंशन ना ले, इग्नोर है यार। पानी पी लो। पानी। जल्दी आ गए। गिलास धो के ले आंदा हूँ, देखिए। धोया तो था, दिख्या कोनी। क्या बात? लो, दूसरा ला दूंगी। हैं? दूसरा ला दूंगी। चश्मा चढ़वा दूं? लो। लो। के बात, घड़ा में तो कोनी ल्याई? ना, भरया ही कोनी, ध्यान ना रहा। मैं सोची बुआ जी ने भर दिया, देख्या तो खाली था, पर इतना ठंडा ना है, फ्रिज में इब्बे लगाई थी बोतल। और तो फिर क्यां तै ल्या रख्या घड़ा? अर बुआ जी भरेगी जब तू पाणी पियोगी, हैं? ना, बुआ जी ने मेरे तै मना कर राखी है कि घड़िया तू ना भरया कर, मैं ही भरूंगी। क्यों? के बेरा। अच्छा। कर लिया यार किमे काम। किसा करा आपका प्रोग्राम? जल्दी आ गए? हाँ, जल्दी फ्री हो गए बस। रोटी राटी मैंने खाई कोनी, नाश्ता करके ना आ गया बस। कुछ कोनी खाया? बस थोड़ा बहुत, एक तो गुलाब जामुन, रसगुल्ला, बस छोटा मोटा। अच्छा। रोटी बना रखी होगी? हाँ, रोटी तो बना रखी है, ला दूँ? लगा ले फिर, रोटी लगा ले। ठीक। जो भी कॉलेज का काम है ना आज, सारा कर लिया तेरा। बाकी तो सारा होए रहा, बस एक दो साइन रहे हैं एक फार्म पे, वो निकलवा के वो बनवाने बस। जो भी है। ठीक है, फिर मैं जाऊँ, कितनी देर में आऊँ बता? थोड़ी देर में आ जाना, वैसे तो थोड़ी देर में हो जाएगा काम। तो मैं एक बार जा आऊँ, इतना काम हो कर आऊँ, फिर आ जाऊँगा। ठीक है। ठीक है। वैसे आज बाहर घूमने चलोगे कहीं? कित चालें? कहीं भी चल लेना, इतने दिन हो गए मतलब। चलो, आज वाटर पार्क चलते हैं। हाँ, चलेंगे। बाकी आपको एक बात पता है, थोड़े से दिनां में आपां कितने क्लोज हो गए। बस इब तो एक के जी करे, शादी करूँगी ना तो सिर्फ आप तै ही करूँगी और किसे तै भी कोनी करूँगी। छक्का कस लिया देखा। ठीक है, आऊँ मैं 10-15 मिनट में, करवा ले काम तेरा। मैंने तो सोच ली, और यार देखना दुखना। अरे, दिन धोले किस तरह सुत्या है तू? परे नै कर पैर। पहले तो उनके गेल चला जाया करता, मन लाग्या रहा करता। ये बेरा नी क्यों रहा उनके, लेके ना जांदे साथ, एकले चले जाए। के बेरा, उन्हां नै सोची हो अक छोटी सी उम्र में अर घणी जिम्मेदारी गेर दी, काम कदे इतना करोड़ा ना था। बात है ना, एकले जाया ना करे कदे। बुरी बात तो किमे सै नहीं, किमे न किमे अच्छी बात है। हाँ, कोई इसी जगह फिर जड़ै मेरी जरूरत ना हो। नहीं, दूसरा नू भी तो है। इब से लड़ाई दंगे कितने हो गए थे, तो वे नू सोचे, गैल तू जावा, खामखा तेरे ते भी दुश्मनी हो लोगां की। बाकी खुश बहुत रहे हैं ना, और मैं तो चाहूँ भगवान में भी खुश रह जाए। भाई, किमे तो खुशियां का कारण तू है। तेरे आए पीछे तन्नै बेरा है, उनके सिर पर तै कितना बोझ उतर गया, कितना काम संभाल लिया तन्नै। ना, इसी कोई बात कोनी। भाई, सै क्यों ना, वो तो मन्नै बेरा है ना। अर देख, तेरा घर नै जाण का जी ना करता। फोन पे तू के कह था कि ना, मैं ये बात चल रही है। बस, मैं बात करा थे। बात तो ठीक है, नैना जी। नैना नहीं, नैना जी। नैना जी? ब्याह कर लिया मैंने। के बात करो आप? जो सुना वो बात करूँ। आप पागल हो रहे हो के? मतलब, जो जी करे वो ही बोलोगे? क्यों? पागल वाली कौन सी बात है इसमें? नू किस तरह ब्याह उसका है तो? और किस तरह है ब्याह? फिर मैं कौन हूँ? तू घरआली। तो जब मैं घरआली हूँ तो आप दूसरा ब्याह किस तरह कर सको? क्यों? इसमें क्या भाई। बुरा? आपने ब्याह मजाक समझ रखा है कि एक बार इसके गेल कर लिया, फिर इसके साथ कर लिया? अक्षय, अपनी हद में रह के बात कर, ठीक है? मैं सही बोलूं जी, मैं हर जगह चुप रहा हूँ। ये बात मेरी भाण की जिंदगी की है। फिर क्या बात होगी? जिंदगी बर्बाद थोड़ी कर दी तेरी भाण की मैंने, घर तो थोड़ी काढ दी कोई। इसके जिंदे जी। बुआ, देखो ना इनने के करया, दूसरा ब्याह कर ले। दूसरा ब्याह? फिर ठीक सै तो। किसी बात करो थम, के ठीक है? दोनों जने रह लेंगी। अच्छा? और? फिर तो कल तीसरी भी ले आऊंगा। रहन दे। मेरे बेटा की इतनी हैसियत है, दो दो लुगाई रख सके है। अगर पैसे वाला हो तो इसका मतलब नुए करेगा। अच्छा, अगर आपकी जगह मैं दूसरा ब्याह कर लेती तो? इसके क्यों मारो हो? किस तरह की है? गलती आपकी है। लिमिट में रह अक्षय, तेरा हक नहीं बनता बीच में बोलने का। क्यों ना बनता? मेरी भाण की जिंदगी खराब करे, अब मेरा हक ना बनता? मेरी भाण है ना, तो मेरी घरआली भी है, ठीक है? तो या कौन है फिर? या भी घरआली है। अच्छा? हाँ। अमीर आदमी है तो नू मजाक उड़ाओगे किसी का? साइड में, मन्नै बात करने दे इससे। इसका हाथ ना लगा दियो बे। अक्षय। बेबे। तू ज्यादा बोल अक्षय। अक्षय। बतेरी इज्जत कर ली इनकी मन्नै। पीछे हो जा भाई। लिमिट क्रॉस करा है। तू पागल बात ना करे, ठीक है? ना अक्षय। तू कठपुतली है के? के तन्ने भी रख लेगा और इसने लिया होगा? कोई बात ना। बात बहुत हो रही है। क्यों करा आपने ब्याह? क्यों? क्यों? मेरी मर्जी तै तो पूछ के करूँगा मैं। तू सै कौन? तो इसके गेल क्यों करे फिर ब्याह? नहीं, आड़ै राख लिया, दो टाइम के टूक दे दिए, मेरे पे भोंका के? जब मेरी भाण के ऊपर बात आओगी ना, मैं बोलूंगा, ठीक है? तू होवे कौन सा बोलण आला? क्यों? हैं? अक्षय। इसके टुकड़े पर है। अक्षय। और इससे बोल ले, बताऊं। तो इसका मेरे अलावा कौन है इस धरती पे? अक्षय, चुप हो जा। मैं हूँ इसका। ताऊ होता ना, यो काम ना करता। थोड़ा हाथ नीचे करके बात कर मेरे तै, और फैसला कर ले आज तू। यो रह आड़े या मैं रहूँगा। ठीक है? आप किसी बात करो, हाँ। मेरे कोई दिक्कत ना हो, आपने दूसरी शादी कर ली, कुछ ना कहूँ मैं आपते, पर मेरा भाई। दिक्कत क्यों नहीं? तू रहोगी फिर, हैं? भाई। यो इसने रखेगा। मैं तेरे से कहा करती ना कि अगर ये कदे किमे कहेंगे या किमे करेंगे, तो वो गलत ना करेंगे, तो बस। ना बेबे, आंधी ना हो, ये सरासर गलत करे है। तू ये बता, इस नीच ने शर्म कोनी आई? इतनी हिम्मत होगी के? मन्ने नीच कह, हैं? मैं आपका हाथ जोड़ूं। तू हाथ क्यों जोड़ा है? प्रिया, इसने तो मार दी मेरे, पर तू मारे, मेरी की गलती है? तेरे खातर तो बोल रहा हूँ मैं, तेरी जिंदगी खराब करने लग रहा, और मैं चुपचाप खड़ा होकर देखूंगा के? और सुन, जब तेरे पे बात आओगी ना, तो मैं जान ते ही मार सकूँ हूँ। किसने जान ते मारेगा तू? किसने मारेगा? मेरी बात सुन, आड़े कोनी रहना, चल मेरे गेले। आपां गरीब जरूर हाँ, पर इज्जत अपने। मन्ने तो ना लिया यो फैसला। मन्ने लिया ना। तू मेरी जिंदगी के फैसले किस तरह ले सके है? मेरी जिंदगी के फैसले ये लेंगे जो इनने लेने हैं। तेरा कोई हक ना बनता। सही कह बेबे, यो लेगा जिन्ने तेरी जिंदगी का फैसला ले लिया, खुद के काबिल ले लिया। और इब किस हक तै रहूं मैं आड़े? हाँ तो लिकड़ जाओ फिर, क्यां तै खड़े हो उरे? ठीक है। ठीक सै बेटा, मैं तो न्यू कहूँ तन्ने बहुत ही बढ़िया करया। और क्या दिक्कत है जी इसका? जबकि वो लग रही है, क्यों करे दूसरा ब्याह? उसका भाई उछल उछल पड़ा है। अरे सब किमे, खाना पीना सब किमे, फिर भी। तेरे तै तो मन्ने बतेरा समझाया था, तू नहीं मान्या। ना बुआ, इसी किमे बात कोनी होवे, बहुत बढ़िया है, समझदार है यो। हाँ, ये बताओ, मन्ने के बेरा न्यू करेंगे एक्टिंग। किस तरह शामी बोल रहा था बता, मेरे बर्दाश्त कोनी हुई। तेरे कानी किस तरह चाल रहा है यो? मारा नहीं थप्पड़, मैं लिकड़ था, कोई जरूरत कोनी, मैं छड़ूंगी। अरे खावा हमने गुर्रा हुआ है। और बेटा, हाँ बुआ जी। तू आराम तै रहिए, कोई दिक्कत कोनी हो तन्ने। और जो भी चीज़ चाहिए है तो बता दिए, मन्ने बता दिए या कुलदीप ने बता दिए, हैं? ठीक है। हाँ। आराम तै रह, मैं काम हो उसका बता, करके देगी तन्ने आपे। ठीक है। ठीक है, मैं एक बार जा आऊँ बुआ। जा आ बेटा। कर लो तुम। आ जाओ रे। मंदिर में ब्याह करा था क्या तुमने? हाँ। ठीक सै, खुश रहो दोनों जने, मैं तो यही दुआ करूँगी। और इसके कानी ध्यान ना दिए, प्रिया कानी। ठीक, काम जो भी करवाना हो, इसने कह के करवा लिए, तू ना करिए काम। ठीक है बुआ। महारानी बन के बैठी है तू। बेटा, मंदिर में ब्याह करा था तुमने? हाँ बुआ। ठीक सै, थारे घर के सारे राजी है ना? हैं? घर वाला ने पता कोनी। बढ़िया परिवार है ना, बस नू बता। चलो, अच्छी बात सै। देख, क्यां की दिक्कत ना मानिए उरे, और जो भी काम करवाना हो ना, इस प्रिया ने कह के करवाओगी। तू महारानी की तरह ऑर्डर देओगी इसके ऊपर। ठीक है बुआ। हाँ, और कुलदीप ने सारी बात तेरे से बताई दी होंगी। ठीक सै बेटा, मैं आराम कर ले, मैं देखूँ हूँ। लेट जा, थक गई होगी। भीतर क्यों जा? भीतर आराम करण जाऊँ, कमरा है मेरा। आज तो यो कमरा मेरा है और तेरा बाहर वाला है। नैना, ठीक है, तन्नै सब चीज़ां पै हक जमा लिया, पर नू ना करे, यो कमरा मेरा है, मेरा था अर मेरा ही रहेगा। तेरा क्यूकर होगा? मैं आ गई, मेरा है, भतेरे दिन रह ली तू इसमें। भतेरे कमरे पड़े हैं, कित्ते भी जमा ले तेरा सामान, मना ना करती तन्नै। तू के चाहवै है? मैं नई नई आई हूँ और मन्नै बाहर गेर दे तू, हैं? ना, यो साइड वाला कमरा रहा। मन्नै तो नहीं रहना इसमें। नैना, जिस पे मेरा हक था ना, वो मैंने बिना सोचे समझे तेरे ते सौंप दिया, पर कम ते कम उसकी यादां के सहारे तो रह लेण दे, ये चीज़ तो ना खोसै। तन्नै सौंपा ना है, मन्नै पाया है। हाँ, या बात भी उसका है, क्योंकि मेरी किस्मत में तो भगवान ने लिख्या था वो, पर के बेरा तेरी किस्मत ऊपरले की लिखी हुई किस्मत तै ज़्यादा ठाडी हो, जो तन्नै पा लिया। नैना। हाँ बुआ। बेटी, तन्नै चूड़ी ना पहरी? बुआ, इतनी गर्मी हो रही है, 2:20 बजे तक पहर रही हूँ, के ना सूण नहीं होया करे? बेटा, अच्छी कोनी लागै नू, लुगाई पता ए के कहैंगी, नई नई बहू है अर चूड़ी हाथां में सै ए कोनी। बुआ, जब मैं बाहर जाऊँ ना, जब तो सारी ए पहर ल्यूँ हूँ, बस घर में नहीं पहरी जाती, घणी गर्मी हो ना, इस वजह तै। बेटी, कोई बात कोनी, थोड़ी थोड़ी पहरया कर हाथां में, आदत हो जाएगी नुए। ठीक है बुआ, थोड़ी देर में पहर लूँगी। अरे बेटा, मन्नै तेरा काम करण का तरीका ना बहुत ही पसंद आया है। बोलण का लखण भी है, ओढ़ण पहरण का भी है। ए बुआ, तू तो इसी है, मन्नै माँ की भी कमी महसूस ना होण देती। बेटी, तू भी तो मेरी बेटी है, बेटी की तरह राखूंगी, तू चिंता ना करे। अर देख, या प्रिया है ना, या तो इतनी बेकार है ना, बहुत भुंडी लागे मन्नै या। बोलण का लखण कती ए कोनी इसनै, हैं? तू इस जिसी ना बणिए बस। ठीक है बुआ, मैं तो इस घर नै जमा अपणा समझूँ हूँ, पर वा ए मन्नै अपणी नहीं समझती। अरे ना, या आई है ना जब तै, मैं इसनै कहूँ हूँ, उरै मेरे घर में ना मेरी ए चालेगी, तेरी चौधर ना चालण दूँ, नुए है। देख, मैं अपनी चलाऊंगी, मैं तो बाद में ना सब किमे तेरे हाथ में सौंप दूंगी मैं। ठीक है बुआ। अपनी चलाओ, मैं भी इसे में राजी हूँ। और के, और जे किमे बात पूछणी हो तो मेरे तै पूछ लिए। ठीक है बुआ। नू बता दो बुआ, रोटी राटी खाई है कि कोनी खाई? नुए बैठे हो तड़के की, वा तो पूछे कोनी आके। खा तो ली थी मन्नै, तू ही तो खुआ के गई थी। ए बुआ, टेंशन रही रहवै है कि मेरी माँ तो है नहीं आड़ै, तो तन्नै अपनी माँ समझूँ हूँ, इस वजह तै पूछती ही रहूँ बार बार मैं। तू चिंता ना करया कर, बस नुए मन्नै हांडती दिखी जा आंगण में, बहुत ही अच्छी लागे तू। ठीक है बुआ, हाँ। फिर चा चू? ये बालक किसके आगे? ले मैं जाके आऊँ, दिखा, तेरे ताईं बोलती होगी मन्नै। गेट खुला छोड़ दिया शायद उनने जब गए थे। या तो ना, इसनै क्याहें की अक्कल कोन्या, नुए छोड़ दे गेट खुले। ठीक है, मैं भी काम कर लूँ। हेलो, क्या सोच रही है बैठी बैठी? ना, कुछ ना। तो काम कर ले, सारा काम न्यू ए पड़्या है। तू मेरे तै काम की कहेगी? और किस तै कहूँगी? बड्डी हूँ तेरे तै, और तू मेरे तै काम की कहती ना, अच्छी ना लागती। हाँ, इस घर के रीति रिवाज, इस घर के रूल रेगुलेशन का तन्नै ना बेरा, के है के ना। तो बड्डी है तो फिर क्या हो गया, काम भी नहीं करे इसका मतलब? काम तो करूँगी मैं, पर अपने हिसाब तै। इस घर में जो अपणा तै बड्डा है ना, उस तै नज़र मिला के भी बात ना करया करे। और तू मेरे पर सीधे ऑर्डर मारण लाग रही है। पहले जो रूल थे, थे, इब इस घर के रूल सारे बदलेंगे। क्यों? इब इसा के हो गया? इब मैं आ गई इस घर में, तो मेरे हिसाब तै चालेंगे सब। जिस तरीके से तू आई है ना इस घर में, न्यू मैं भी आई थी। कुछ ना बदला लेकिन। टाइम तो बदला है ना। हाँ, टाइम तो बदला है, पर जो इस घर का कर्ता धर्ता है ना, वो ना बदला। तो तू ये ख्वाब छोड़ दे। वो भी बदल जाएगा। वा टेंशन ना लेवे तू, जो काम है ना पहले वो कर ले, सारा काम नुए पड़्या है। तो फिर क्या हो गया, तन्नै ना करना आता काम? तो तू चाहवे मैं काम करूँ? क्यों, तेरे के हो रहा है? इब उनकी पत्नी बन के आई है, तो फर्ज तो निभा, उनके घर के काम काज कर, उनकी रोटी सब्जी, उनकी सेवा, सारे काम कर। मन्नै आई नै कितने दिन हुए हैं? चाहे कितने दिन हुए हो, मैं तो ब्याह के दूसरे दिन काम लाग गई थी। तेरी बात कुछ और थी और मेरी कुछ और है, आई बात समझ में? ना, कोई फर्क ना है। मैं भी उनकी पत्नी हूँ और तू भी उनकी पत्नी है। वे इब तेरे ती कोई अहमियत ना देते जो तू मेरी बराबरी करेगी। अच्छा, तन्नै ज़्यादा बेरा है के इस बात का? एक बात दिमाग में डाल ले, घर आली जरूर है, पर दूसरी। और ये बस बात चल रही। कुछ ना जी। तो? बस इसतै समझाऊं थी, अक इस घर की चार दीवारी में एक लुगाई क्यूकर रहा करे। इसने कोनी बेरा? इसने कोनी बेरा, जब बे तो आके मेरे तै काम की कह थी। और आप तो कहा करो ना कि अपणे तै बड्डे तै नजर भी मिला के बात ना करया करें। और या मेरे पे ऑर्डर मारे थी, तो बस मैं समझाऊं थी कि आपके तौर तरीके के हैं, आपने किस तरह रहना पसंद है, किस तरह नहीं, और कुछ ना। कितना काम इसा, आपस में लड़न लाग रही हैं? मिल बांट के कर लो अपना। लगभग काम तो मैंने कर दिया जी, बस थोड़ा बहुत काम इससे खातर छोड़ा था, ताकि इसने आदत पड़े, इसने बेरा पटे। कर लिए जो काम है थोड़ा मोड़ा। ठीक है। ठीक सै। चलो, पंचायत करने की जरूरत ना है छोटी छोटी बात पर। कोई दिक्कत सै किमे कोई सी है? आओ तो आंडा। अच्छा, इब उसके आगे मेरे तै सुनाओगे के? के बात होगी तो? बिजली पड़ गई, कद कह दी तो? तो मेरी गलती ए के थी? मतलब आप ही मन्ने उसके बराबर समझो हो? हाँ, तो आराम तै भी कह सके उसने। मैं बोली भी थी, मैं तो आराम तै कहने लाग रही थी, और बुआ ने कही थी। कोई ना, दबड़ कह दूंगा इनका। सारी हाण ना कही जाया करे, ठीक सै? कहते तो कोनी आप। ये बात ना करे, ज्ञान ना दे मन्ने, ठीक है? मैं आप देख लूँगा, आगे काम की नाटेगी, फिर बताइए मेरे तै, ठीक है? सारा ही न्यू पड़ा था, मन्ने करया था, जब मैं कहूँ थी ना, मैं कहूँ भी ना रे। तो तेरा के कहने लाग रही थी, बोली क्यों ना? बोली, मन्ने कर दिया का ना काम, थोड़ा बहुत रह कर लेगी। मैं तो नू ना बोली, नू सोचेगी कि इज्जत ही ना करती, इस तरीके तै बोले है। इसमें इज्जत वाली बेइज्जती वाली कौन सी बात होगी? नू ही हुआ है, मेरी तो सोच या ही थी, इस वजह तै ना बोली, ना मैं उसके आगे भी बोल सकूँ थी। तो बोलना उसके आगे, तेरा आगे ना बोली थी वा, सारा काम मन्ने करा, थोड़ा रह कर लेगी, जब क्यों सांस बैठा तेरा? ये बड़ा के बोल ना तू। कोई ना, ये भी करना, करण काम मन्ने बताइए, फिर देखांगे। ठीक है? ठीक। जा, कर ले। मेरी गलती होगी, मन्ने माफ कर दो। आज के बाद किसे तै कुछ ना कहूँ, सारा काम खुद कर लिया करूँगी। तेरी गलती कोनी, गलती मेरी होगी जो तेरे तै ब्याह कर लिया। सुनाएगी, पर मैं कित्ते जाऊँगी? उल्टी, कित्ते जाचे मेरी ओड़ तै, ठीक है? नैना, तू कह दे ना माफ। शकल ना दिखाइए यार आज के बाद में ना, ठीक है? छाती भर दी, गरीब समझ के तेरे तै ब्याह कर लिया है, और तन्ने लास्ट में अपनी औकात दिखाई दी, तो सिर पर नाचेगी मेरा, हैं? बोल। मेरी तो कोई गलती भी ना थी, फिर भी मैं हाथ जोड़ के माफी मांगण लाग रही हूँ। और मैं आप तै कह तो रही, किसे तै कुछ कोन कहूँ, पर मन्ने इस घर तै ना काढो, मैं आप तै दूर ना रह सकती। इब तन्ने कहने की जरूरत कोनी पड़े, ठीक सै? और तू के गेट पै खड़ी देखे, तन्ने भी जाना बाहर है, तो भीतर ना हो। मेरी बात तो सुनो। बात सुन। आप गलत करण लाग रहे हो, सही कहूँ मैं, मेरी कोई गलती ना थी। मेरी गलती थी, तेरी गलती क्यों थी? मैं कहने लग रहा ना, तेरी गलती ना थी। हाँ बेटा, कद गई थी? कितने दिन हो गए तन्ने गई ने? बाबू, दिन तो घणे हो गए। फिर गई थी तू, उनका काम करना था ना? अक प्यार करण खातर गई थी तू? ना बाबू, प्यार करण खातर ना गई थी, बस कुछ दिन और सटका दूंगी फिर उसने। टपका दे उसने, छोड़ दे मत ना। ठीक है बाबू। हाँ, यो काम करना जरूरी था ना। ठीक है बाबू। हाँ। नू तो बता दे बाबू, यो काम करण ती तन्ने मेरे ती क्यों कही? इसी के बात थी? मेरा दुश्मन सै। दुश्मन? हाँ, मैं मारूंगा उसने। अरे तन्ने टपकाना पड़ेगा वो। बाबू, या टेंशन ना लेवे, टपका तो मैं अपने आप ही देऊंगी, बस थोड़े दिन और रुक जा। 6 महीने हो गए, कद टपकाओगी? बाबू, जित 6 महीने रुक गया, उड़े 2-3 दिन और रुक जा। मन्ने तो मौका सा ही ना मिल्या, ना इब ती तो काम बांध दूं और। खींच दे उनका काम कर दे, बैठा दे। बाबू। हाँ बेटा। तेरा दुश्मन तो मेरा दुश्मन। हाँ। और तू उसकी क्या है? हाँ। उसकी के, उसके पूरे खानदान ने मिटा दूंगी। इब नू तो बता दे बाबू, दुश्मन क्यूकर बना था? वो वह नहीं, उस गाम में ठेका खोलूं था और उसने खोलन कोन दिया, जिद का वो दुश्मन दिखे मन्ने। अच्छा। मेरा बाहर खुलवा दिया, गाम में ठेका नहीं खोलन दिया उसने दारू का, बोला बाहर ले जा, जिद का मन्ने बैरी दिखे सै वो। ठीक है बाबू, इब बेरा लाग गया मन्ने असली बात का तो। अरे इब घणे दिन इंतजार ना करना पड़े, जल्दी ये काम कर दूंगी। मैं मौज कर दी बेटा। ठीक। ठीक सै बाबू, मैं चालूं, कदे कोई सा देखण ना आ जावे, घणी देर होगी मन्ने भी आई ने। अच्छा भाई, ठीक सै बेटा। लो, दूध पी लो। गरम है क्या? के है यो? तेरी हिम्मत होगी इसे हाथ लावा तू, हैं? और तू? तू ले आई इसने पकड़ के उल्टा। आपने बेरा ए के है? हमेशा गलतफहमी में रहो। बेरा के मतलब? सापण है या। तेरी औकात किस तरह होगी इस तक कहने की, हैं? इस घर में रहा करता ना, सिर्फ तेरी बाहण के कारण। तन्ने जानता नहीं हूँ मैं, और भूल जाऊंगा तो किम लग गया मेरा। तो या बात खुद समझो, इब मन्ने लेणा भी के है? जब तो मेरी बाहण थी, बोल पड़ा, लेकिन आज मन्ने तेरी जान प्यारी है, या जहर दे होती तन्ने। अच्छा, या क्यों जहर देगी मन्ने? बेरा क्यों? क्योंकि इसकी इसके बाप गेला प्लानिंग है, मन्ने काल ए देखे हैं ये। रे शर्म कर, कितनी झूठ बोलेगा तू, के सोचा है? ये भी इस घर में दोबारा आ जाएगी के? हाँ। बोल जी ये। मैं चाहता भी कोनी इस घर में मेरी बाहण दोबारा आवे, जिस घर में तेरे जैसा इंसान हो। तो मैं कहूँ फिर गलत बोल रहा अक्षय, समझ जाए भी। मैं झूठ बोलूँ? एक काम करो, मिलवाओ इसको फोन इसके बाप धोरे। और कह देगी, रुक जा, कह देगी सीधी, कर दिया काम, दे दिया जहर। अगला जवाब देख, अगर मैं झूठा हूँगा तो उसका जवाब क्या होगा? मिलवा फोन। ले। मेरी तो मेरे घर के तो बातें नहीं होती। अरे फोन कर तू, इंग्लिश फोन मिला। नंबर मैं बताऊं? और आपने बेरा भी कोनी, या बेटी भी किसकी है, बेरा पाट जाएगा। मिला फोन, या उसकी बेटी है जो ठेका ऊपर लड़ाई माची थी। सारी साजिश है यार। हाथ कोन चाल रहे ना फोन मिलाने खातर? बेरा क्यों? ले, फोन मिला। ना मिला सकती। अरे, फोन मिला। क्योंकि इसका बाप ने बेरा कोनी ना। क्यों? के बात? तू तो साथ से तो मिला फोन, कड़ी दिक्कत आ रही है? मिला दे फोन। ले मिला, फोन मिला। बहुत खुश हो रही होगी कि अपना बाप का बदला तार लिया। अरे, किसी की जिंदगी खराब करके तारे थी। भाई। शर्म तो करती। बस। वह भी एक औरत थी, तू भी एक औरत है। भाई, तन्ने इतना बोलण का अधिकार कोनी है। जो बात थी, वो आप ही ने बता दी। ना बेबे, मेरी बात सुन, पहले तेरी जिंदगी खराब करी, अब इसकी जो जिंदगी खत्म करना चाहो थी यार। कोई बात ना भाई, उनने बेरा लाग गया कि उनकी गैल के होण लाग रहा था। बस। एक मिनट। बच गए। जा जहर दे दी तो फिर बता। भाई, तेरी भाण की इतनी भी किस्मत खराब कोन्या कि इनका कुछ हो जा। तू चाल इब उरा ते। अच्छा। और जलील करने गई है। प्रिया। गंदी नाली के कीड़े हम, याद है वो बात। पर बस। नीचा दिखाना चाहो तुम मन्ने? ना जी, सोची कोनी। नीचा दिखाना होंदा तो आज आड़ा होंदा? पहली बार गलती हुई मेरे पे। आदमी पिछाण नहीं। पूरी जिंदगी लुआई बल्ले करे। आज भी धोखा बना तो मेरे साथ। माफ कर दो। के करण लाग रहे हो? आपने बेरा भी है? बेरा मन्ने। यो एक बस शीशा था जो खुद का चेहरा दिखाना रहा था, और यह सच्चाई है। कहूँ भी के मैं इसने। अक्षय, इन्हें छोड़ दूंगा ना, ते और किसे ने मारेगी। इसका इलाज सै मेरे धोरै। इसने पुलिस का हवाला करूँगा। पूरी जिंदगी जेल में कटेगी नहीं इसकी, तो इसने बेरा पटेगा किस तरह मारे हर लोगों ने। Hello, police station. मन्ने पुलिस में ना भेजो, मन्ने जो भी करे ना, मेरे बाप के सिखाए पे करे है। आगे ऐसा किसी के भी कोनी करूँ, मन्ने माफ कर।